वास केरेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म संत सेवालाल महाराज, अंगारे नाई तप करेवाळ जेतालाल महाराज, अन्नपूर्णा याडी सती सामकी माता, दानशूर बामणालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायकडा, आतेर तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणे, आसामी, नानक्या मोठे, हमारे सेनगाव तालुका माईती परिसरे माईर हमार डायसाणे, आसामी, नानक्या मोठे बेटी जको याडी भेन, एंदुरे शेरे चरणी नतमस्तक वेतो हुए आजेरे कार्यक्रमेन सुरुवात छ। काई तो भी कार्यक्रमेन निमित्त रछ, निमित्ते बिना कार्यक्रम घडान आयेनी। आज ए महाकालीरे भंडारे निमित्तेती भाविक भक्त सेवालाल महाराजेर भक्तगण से आत उपस्थित वेगे। आणि एक मोठो कार्यक्रम घडान लाय हमारे महंत जगदीशजी महाराज, वो एक प्रकारे सवार ए कार्यक्रमेन उपस्थित रेवाळो छ। मोठो महाप्रसादेरो कार्यक्रम वेवाळो छ। से भाविक भक्त एक प्रकारे महाप्रसादेरो लाभ लिये। आणि आधे तासेर वेळ छे, वेळेर माई बोलता बोलता शब्देर अशब्द वेजाय, मन माफ करो असा अपेक्षा लेताणी मारे चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। महान योगी तपेश्वरी रामराव महाराज की जय। भीमंत महाराज की जय। श्री जगदीश्वर महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। सगुणी माओ वे आली आला जराय मेरे। तो नाक मारू सेवालियारी माओ वे आली आला जराय मेरे। चराचर माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म संत सेवालाल महाराज। वा, वा, वा। वो याडी जगदंबान प्रार्थना करताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। सुरुवात, सुरुवात भिया। साधु संत महात्मा ऋषी मुनी योगी दोगी जपी तपी तोन प्रार्थना करछ याडी। वा, वा। तारे नामे बिना कार्यक्रमेन सुरुवातच वेनी। वेनी, वेनी रे। अंगाडी श्री छ। हा, ओर बादेम। ओर बादेर माई गणेश छ। छ, छ, छ। सेवा भाया हाक मारो, तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया। शाबास। एक प्रकारे सांप्रदायिकेर माई कीर्तनकार सुद्धा तोन प्रार्थना करछ न तार नामे बिना कुणसी कार्य सिद्धीन जायनी करताणी। जायनी, जायनी रा। रूप पाहता लोचने। सुख झाले ओ साधनी। तुवा विठ्ठल बरवा। तुवा माधव बरवा। तोन प्रार्थना करताणी मारे कार्यक्रमेन, नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। वा, वा, वा। परंतु सेवालाल महाराजेन प्रार्थना करू छू, भगवान, ए बंजारा समाजेर माई तू जन्मेन जर ना आवाळ र। हाव रे। ए गोरमाटी समाजेन भजन पूजन कीर्तनी कोनी कळेवाळ र। कोनी, कोनी रा। कोनी का एकमेव एक ठिकाणी बंजारा समाज एक प्रकारे एकी जागे पर बेसतो विय। हा, तो ई जागा छ। ई जागा छ न, हा, सेवा भायार करपा छ। वा, वा, वा। सेवा भाया भाटार नंगारा काकरीर झांज पानेर थाळी न बणाव, तमेन हमेन भजन पूजनेर एक प्रकारे छंद न लागेवाळ र। कोनी, कोनी रा। करताणी वो सेवा भायान प्रार्थना करू छू। वा, वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छू, सुरुवात। करे हे राम। हा, स्वर्गेती सुंदर दरबार छ तारो मारे सेवा भायारो। भायारो, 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 भायारो। हा। वा, वा। भाया रो, भाया रो करताणी तोन प्रार्थना छ प्रभु। हाव रे। स्वर्गेपेक्षा एक प्रकारे तार दरबार काई कमी छेनी रा। छेनी, छेनी रा। वा, वा, तोन वा। प्रार्थना छ, तोन विनंती छ। छ, छ, छ। आजेरे कार्यक्रमेन सुरुवात छ करताणी। हाव रे। स्वर्गेती सुंदर दरबार छ तारो मारे देवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। दुखियान मोरे कना सुख मळच, जेना अनुभव भडवोन कळच। अरे दुखियान मोरे कना सुख मळच, जेना अनुभव भडवोन कळच। अरे पठे। काई नंगारा वाजच, काई नंगारा वाजच, मारे सेवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। स्वर्गेती सुंदर दरबार छ तारो मारे सेवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। दुखियान मोरे कना सुख मळच। वा, वा, वा। अरे जेना अनुभव भडवोन कळच। शाबास। काई नंगारा वाजच, काई नंगारा वाजच मारे वा, वा। सेवा भाया रो। अरे। ओन प्रार्थना छ बाबाला। हाव रे। ए गोरमाटी समाजेर माई तू जन्म लीधो। लीधो, लीधो अने रे। बंजारा समाजेन आछे प्रकारे उपदेश कीधो रे। कीधो, कीधो। सेवा भाया जातू जातू गोरमाटी समाजेन उपदेश कीधो तो। हाव। भजो मत, केनी पूजो मत, खेले धुजेर माई वेळ मत गमाजो करताणी सेवालाल महाराज बंजारा समाजेन उपदेश कीधो तो रे। कीधो, कीधो रे। कहा, का रे? कोई केती कमी छेनी रा। छेनी, छेनी रा। करताणी वो सेवालाल महाराजेर एक प्रकारे बाते अमलेर माई लाव आज काळेर गरज छ। हा, अच्छा, अच्छा। करताणी वोन विनंती छ। वा, वा, वा। स्वर्गेती सुंदर दरबार छ तारो मारे सेवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। पारी छोरी भाया देख आई रोती रोती, मारा गोच भाया देख आज रोपती। पारी छोरी भाया तारा आई रोती रोती, जीव तो बळाच मारो मारा गोच पती। बोला, बोला। काई जय जयकार वेरो, काई जय जयकार वेरो, मारे सेवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। स्वर्गेती सुंदर दरबार छ तारो मारे सेवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। सेवालाल महाराज, वा, वा। मोह मर्दा सर्जित करच। करच, करच रे। भाटार नंगारा वजावच। वजावच, वजावच। गोरमाटी समाजेर माई जन्म लीधो सेवालाल महाराज। हाव रे। अन बंजारा समाजेन उपदेश कीधो रे। कीधो, कीधो। हैदराबादेम सेवा भाया जेर पचायो, सुरखंडेर माई लढाईर माई भरी गंगार धार थोपावच। थोपा, थोपा। ई बंजारा समाजेन उपदेश कीधो। कीधो, कीधो। आसो संत बंजारा समाजेर माई जन्म लीधो। लीधो, लीधो। जेणे करून आपणे बंजारा समाजेन भजन पूजन कीर्तनेर एक प्रकारे छंद लागो रे। लागो, लागो। कोनी का? वा, वा। गोरमाटी समाजेर माई सेवालाल महाराजन जन्मेन आवणार तमेन हमेन माथो टेकेन जागा कोनी रेवाळ। कोनी रेवाळ रे। कोनी, कोनी रे। उपकार छ वो सेवा भायार। वा, वा, वा। गोरमाटी समाजेर माई जन्म लेताणी चलेगोन बंजारा समाजेन उपदेश कीधो रे। कीधो, कीधो। कारण हाव रे। स्वर्गेती सुंदर दरबार छ तारो मारे सेवा भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो, भाया रो। छोरानी केच हाई ज्ञानालो खोट, अरे कवी संदीप भजने मगारोट। भाई बोल। छोरानी केच हाई गीताला खोट, अरे कवी संदीप भजने मगारोट। सेवालाल महाराजेन प्रार्थना, ओन विनंती, ओरे चरणी नतमस्तक वेताणी। हाव रे। आजेरे कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात छ। हावनी। हमारे परिसरेर माई। हा। ये होलगिरा आणि बोरखेडी तांडेरे मधेर माई। शाबास। एक महाकालीरे भंडारेर निमित्तेती। वा, वा। जमे हुए भक्तगण। हाव रे। आज एक प्रकारे उपस्थित वेगे। वेगे, वेगे। कृपा सेवा भायारो, जगदीश बापूर कृपा वी। हाव। रामराव बापूर एक प्रकार छाया छ समाजे पर। करताणी एक रामराव बापूरो भजन बोलन आंगेरे जसो कार्यक्रम छ। अच्छा, अच्छा। और ऊपरेशा पर कार्यक्रम वेवाळो छ, आधे तासेर वेळ छ। वा, वा, वा। एक रामराव बापूरो भजन बोलताणी आंगेरे कार्यक्रमे सामू वळेवाळो छु। करन भजन, करन भजन। रामराया सारू समाज दुरारो। हमारे चालू विषय पर जय सेवालाल मित्र मंडळ चव्हाणवाडी तांडा, उंदूर समती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। आणि और साथोसाथ प्रकाश राठोड होलगिरा हमारे महाराज समती 21 रुपया, आत्माराम राठोड बोरखेडी उंदूर समती 21 रुपया, गणेश महाराज बोरखेडी उंदूर समती 21 रुपया, शंकर चव्हाण होलगिरा उंदूर समती 11 रुपया, प्रल्हाद राठोड होलगिरा उंदूर समती 11 रुपया, तुळशीराम राठोड चिखलाकर उंदूर समती सुद्धा 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ करताणी। वा, वा। बामणी तांडेरी कुचुरे खुना। बामणी तांडेरी कुचुरे खुना। हावा। कोनी का? वा, वा, वा। जेन बामणी तांडो सेनगाव तालुका माई। हावा। हो, हिंगोली जिल्हार माई आवच। आवच, आवच। बामणी तांडेन परली मोठी बामणी लोक हाट करेन जाते। जाते ते, जाते ते। अन जायर कतो गाडी वाट कोनी वेती, पगेर रस्ता कोनी वेतो, हवे रस्ता कोनी रे। कोनी रा, कोनी रा। कतेन जाते ते? नावेती जाते ते हो। नावेती जाते ते, एक 3 किलोमीटर नंदी लगन पार करेन जावण लाग, पोळार हाट र। हावा। अन हाटे सारू लोक हाट करेन जारे ते। जारे, जारे। कोनी का? वा, वा। हाट कर लिदे, जेर जेर अवस्था ती, जेर जेर व्यवसाय ती, जेर जको सामान लेलदेन होटो फरेर। हावा। अन आधी वचा सागरेर माई नाव डगमग झोका खादी, नाव पलटी वेगी। वेगी, वेगी। 22 मनख्या रो माईती 11 मनख्या मरगे। मरगे, मरगे। 11 मनख्या? मरगे। मरगे र अन 11 मनख्या बचगे। बचगे, बचगे। ओर माईती एक मराठा समाजेरो र, एक मुस्लिम समाजेरो। र, र। वो दन मुस्लिम समाजेरो, हा, मनख्या आलान ध्यान कोनी कीदो। कोनी, कोनी। नऊ मनख्या बचे जको वो सेवालाल, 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 सेवालाल कर रे ते। कर रे, कर रे। नऊ मनख्या गोरमाटी र जको। हा, सेवालाल, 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 सेवालाल कर रे ते। मुसलमान समाजेरो जर जकोणी, हा, आलान ध्यान कोनी कीदो। कोनी, कोनी। वो दन ये गोरमाटी सेवालाल, सेवालाल काई केरेच भा करताणी ऊ बी सेवालाल, सेवालाल कीदो। कीदो, कीदो। अन मरचार पोता बेसताणी बार निकळे। हा, काठेन आवगो। कोनी का? 11 लोक बचगे वो दन। बचे, बचे। मर जावाळ र। हा, मरेवाळ र। 12-13 दनेर बाद पोरान गेन रामराव बापून केलाग, बापू, हम घणे कठीणे माईती तारे लगू आयछा। आयछा, आयछा। घणे कठीणे माईती तारे लगू आयछा। जना रामराव बापू केलाग, मन काई केर गरज छेनी, तम जे टाइमे नंदीर माई डुबरे ते। डुबरे ते, आणि एक एक मरचार काई नारळे पर पोता पर बेसताणी निकळ रे ते, मन लोखंडीर झाडे हेट बेसताणी देखरो। हा, तमने देखरो तो। असो चमत्कार रामराव बापू ये बंजारा समाजेर माई बताताणी चलेगो। वा, वा, वा। अतराज कोनी? हा, हा। अनार पली मा बोलो दिरे माई। शाबास। अरे जेन ऍसिड का एक बूंद जर डिले पर पडगो नी। हा, तो हाडकान भिडच, हाडकान। हाडकान भिडच, ऊपर कपडा बळच को बळ, डिले पडो तो मांस बळच। बळच, बळच। ऊ छोरी 250 ml एर बॉटल पिदी। पिदी, पिदी। ओन मोत कोनी आई बडा। कोनी, कोनी। कोनी का? हा। दवाखानेन माई लेगे, डॉक्टर केला पूरो शरीर चिरून लागच, प्लास्टिकेरी नळी बसावून लागच। हा, बसावून लागच। जना रामराव बापू के लागो, जाओ ये दी लिंबू ले जाओ, गिलासेम नचो नाको, अंगारा नाकन परा दो। परा दो छोरीन। काई वेनी छोरीन। हा, काई वेनी, काई वेनी। वा। डॉक्टरन पूछे, खर्च कतराक लागे? तो तम खर्चेर अंदाज मत काढो के लागो, तमार खेतारी वग जाय, पण तमेन अतरा खर्च लगाणो वेनी। वेनी, वेनी। पण रामराव बापूर दी लिंबू पर अन एक अंगारा पर। हा बा। जे टाइमेन छोरीन ऑपरेशन थिएटर माई ले जा रे ते, ओर आंगाडी चेकअप करन दिठे। दिठे, दिठे। कतरी नळी काटून लागच, कतरी बसारून लागच। हा बा। हा? हा बा। ले जा रे, चेकअप करन दिठे तो जुरजु नळी छ, ऑपरेशन करेर काम कोनी पडो, लिंबू अंगारा परा दिने। हाव रे। छोरी जुरजु जागे पर एक प्रकारे ऑपरेशन रे जावच। रे जावच, रे जावच। असो चमत्कार है बंजारा समाजेर माई, रामराव बापू किदो, अतराज कोनी। हा। बीड जिल्हा मा येला तांडे मा। ए भागवत चालरो तो काल रातना। मारो गुरु रामराया आयो तो रे। ए मारे बाबा रे। ए बीड जिल्हा मा वो येला तांडे मा। ए भागवत चालू रा काल रदना। मारे बापुरी फेरी आई ती रे। बीड जिल्हा वो येळा तांडे मा, गेवराई तालुका मा येळा तांडो आवच। हा बा। वदन आसोज मावल रवत। वेतो, वेतो। 7 दनेर सप्ताह र। र, र। 7 दन भजन वे, शेवटेर दन रामराव बापून कालार हा बा। कार्यक्रमे सारू लामेल ते। लामेले, लामेले। जना रामराव बापू के लागो, अतरा 7 दन भजन किदे, कीर्तन किदे न अतरा गडबड कहा कररे छो स्वयंपाकेन? के लागो। जना रामराव बापून कोईतरी के लागो, बापू, हमार तांडेर माई वाया छ। वाया छ, वाया छ। ओर सारू गडबड चालरी छ। जना रामराव बापू के लागो, भा, 7 दन भगवानेर भजन किदे छो। ते किदे। अन अतरा भलो माहोल छ, अतरा सेवा भायार नामेर एक प्रकारे चिंतन ये मंडपेर माई मेलो, छोरी छोरान आत लियाओ ने आता अक्षदा नाक दा, आत वाया लगा दा। आत वाया लगा दा के ला। जना छोरीर अन छोरार बापेन पूछे, बापू हानू हानू केरो, चालो छिचारून लेलो, वत वाया लगा दा। हा बा। जना छोरार बाप के लागो, आवडा भला डीजे लगा मेलो छू, पर कुण नाचे? हा, कुण नाचेवाळ छ, फटेकडा कुण फोडेवाळ छ मा? आवडा भलो म मंडप लगा मेलो, छोरीर बाप के लागो, आवडा भला म मंडप लगा मेलो छू, वत पै पामण कोनी बेसे, लोकुर मंडपेर माई आन काई बेसे? काई बेसे? जना रामराव बापू के लागो, छोरी छोरान आत लियायो, म जर अक्षदा नाक देऊ, काई छोरीन बाल बच्चा कोनी होयेवाळ काई? हा। अतरी वात फक्त रामराव बापू मुंडेर माईती कोतो। को, को। आता जर मार हातेती वाया लगा दिने, म जर अक्षदा छोरी छोरा पर नाक देऊ तो काई बाल बच्चा वेवाळ कोनी काई भा। वदनती एक प्रकारे 72 वर्षेर बाई वेगीच। वेगीच, वेगीच। कैक साधू लिंबू दोरी धागा एक प्रकारे करतानी डिगऱ्या, 72 वर्ष वेगे, आबे ताणी वन बालबच्चा छेनी। छेनी, छेनी रा। असे रामराव बापूर चमत्कार छ। वा, वा, वा। भाटा उगत पण आपणे संतेरो बोल हुक्यावाळो छेनी, हुक्यावाळो। छेनी। करतानी हमारे नगरीर मा ये परिसरेर मा एक प्रकारे भंडारे कार्यक्रम छ। वा, वा, अन आछे तरह एक प्रकारे सवार पाड पयवाळो छ। हाव रे। करतानी वो भगवंतेन प्रार्थना करा, प्रार्थना। करे राम। मर्यामा भंडारो तारे नामेरो। तारे नामेरो ये कोई नगरीरो जगदीश बाबू हातेरो। मर्यामा भंडारो तारे नामेरो, तारे नामेरो ये कोई नगरीरो जगदीश बाबू। वा, वा। तारे नामेरो ये दोई नगरीरो। शाबास। जगदीश बापू हातेरो। वा, वा, वा। पठार लाग हारो भरो रे। वा, वा। ई पठार। हा, पठार, पठार। यात तो जंगले माई रोजड़ा। हा, बरे। रोजड़ा, हळणी, हा, डुक्कर। पशु पक्षीर एक प्रकारेर ई ठाणो र। हा, र, र। कोनी का, अन एक प्रकारेर आज ई पठार हारो भरो लागच, वो एक प्रकारेर हमारे जगदीश बापूर कृपा छ। अच्छा, अच्छा। अन मन ज्यादा ज्यादा एर माई मरमर, हा, बरे। हमार चव्हाणवाडीन काळे खिळावाळा छिचारूर दखारी। हा, वंदूर जास्तच महाराज। हा। हा, शिवनगर आणि चव्हाणवाडी ये जय सेवालाल मित्र मंडळ येंदुरे समिती 51 रुपयार पारितोषिक, धन्यवाद। ओनू सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरू, चालू कार्यक्रम सुरू। कारण मर्यामा भंडारो, तारे नामेरो, तारे नामेरो ए दोई नगरीरो जगदीश बापू हातेरो। भगतेन पायो, गोरू सारू आयो रा, भगतेन पायो, कोनी लेरो पिसा केरी कनेरो। वा, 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 वा। अरे म देखतो हिंडरू छू आबा। हा बा। आताच कोनी तो मन मार काका, डॉक्टर काका केरो तो कतराक जिल्हार पाणी पियायची। हा, कतराक जिल्हार पाणी पियायची। घणे कोनी काका पण, हा। मस्त जिल्हा फर्या पण काही महाराज, हा बा। बकम फरते हिंडरेच रप्या सारू। हा, रप्या सारू, रप्या सारू। जगदीश महाराजेर केणो छ, हा बा। कि बा जो पिसा मांगते हुण तमार कनती वो महाराजेर छेंडी भी मत पड़े दो। हा, मत पड़े दो, मत पड़े दो। अन हमार जो जगदीश महाराज छ, अच्छा, अच्छा, अच्छा। ये बंजारा समाजेर माई सेवालाल महाराज जो गोरमाटी समाजेन उपदेश कीधो तो व्यसन, फॅशन, ठसने कनती बाजू रो। रो, रो। अंधश्रद्धार माईती बाजू निकळो, वो काम हमारो जगदीश बापू कररो छ। कररोच, कररोच। कोनी का भूरी पटारे तारो ठाणो, हाव रे। प्रभु रोजरी हेरे तारो आणो जाणो। जाणो। तू गोरू सारू आयो, हाव रे। तार भक्तेन पायो, पायो, कोनी पायो। रप्या केरी कनेर लेरो। कोनी, कोनी। रप्यारन ओर नातो छेई। छेनी, छेनी। बंजारा समाजेन एक प्रकारे उपदेश करणो काळेर गरज छ करतानी भगवान, वा, ये गोरमाटी समाजेर माई जन्म लीधो, जन्म। लीधो। एक प्रकारे जगदीश बापूर केणो छ। हाव रे। करियो भंडारो म तो जरूर आयू। अरे फेरी माराना जायू, जायू, फेरी माराना जायू, जायू, वाह। फेरी माराना जायू। करियो भंडारो म तो जरूर आयू, फेरी माराना जायू, जायू, फेरी माराना जायू, जायू, फेरी माराना जायू। बापू आयेवाळो, सेना पायेवाळो, बापू आयेवाळो, सेना पायेवाळो, रुडिया जो थोरा लक्ष्मणेरो। पठार लाग हारो भारो रे, पठार लाग हारो भारो। मर्यामा भंडारो, तारे नामेरो, तारे नामेरो, ए, कोई नगरीरो जगदीश बापू हातेरो। हारो भारो रे, पठार लाग हारो भारो। हो, हो, हो। करियो भंडारो म तो जरूर आयू। वा, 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 वा। फेरी माराना जायू। शाबास। बापू आयेवाळो, सेन पायेवाळो। वा, वा। बापू आयेवाळो रा, सेन पायेवाळो, रुडिया जो छोरा लक्ष्मणेरो। वा, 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 वा। पठार तार बिना। हा, सुनो, सुनो लागो। सुनो लागत छ र। लागत, एक प्रकारे हारो भरो करजो ई भजन सांभळताणे हमारो पांडुरंग फुपा, रेवाळो होलगिरा तांडा, उंदुर सामती 11 रुपयार पारितोषिक, धन्यवाद। उंदुन सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। छ, छ, छ। रुडी आजो छोरा, हा, लछुमणेरो। वा, वा। भगवान एक प्रकारे तार आतोनी तार भक्त वाट देखरे छ। देखरे, देखरे। अन प्रभाती एक प्रकारे सेन भेट देवाळो छ र। देवाळो, देवाळो छ। कोनी का? वा, वा, वा। हुकच पण आपणे संतेरो बोल। बोल, हुकेनी, हुकेनी। हुकेवाळो छेनी र। वा, वा, वा। एक प्रकारे नगरी हरी भरी करजो। वा। हमारा टाइम हेतो आरो छ, एक कडी रेगी छ। हा, वा। अतरा बोलताणी मारा कार्यक्रम थामेवाळो छु करताणी। हा। मर्यामा भंडारो, तारे नामेरो, तारे नामेरो, ए, कोई नगरीरो जगदीश बापू। हातेरो, पठार लाग हारो भारो रे, पठार लाग हारो भारो। आ, तारे गोर माटीना तारो आधार। एक वणा मार ललकार, कार। एक वणा मार ललकार, कार। एक वणा मार ललकार। आ, तारे गोर माटीना छेनी आधार। हा, भाई। एक वणा मार ललकार। कार। एक वणा मार ललकार, कार। एक वणा मार ललकार। एक वणा आजो भेट सेन देजो। एक वणा आजो भेट सेन आजो, रुडी आजो रे छोरा लारूरो। पठार लाग हारो भारो रे, पठार लाग हारो भारो। मर्यामा भंडारो, तारे नामेरो, तारे नामेरो, ए, कोई नगरीरो जगदीश बापू हातेरो, पठार लाग हारो भारो रे, पठार लाग हारो भारो। तारे गोर माटीना छेई जाय आधार, एक वणा मारा ललकार तार। शाबास। तार ललकारेर गरज छ। छ, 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 छ। ये बंजारा समाज एक प्रकारे कती कती हम सरदार अखाड़ा पण अंधश्रद्धामा खूप काई जारोज बाबालाल। जारोज, जारोज रे। एरे सारू एक वणा फेरी मार, तांड तांड जाताणी मारो जगदीश बापू। वा, वा, वा। बंजारा समाजेन उपदेश करणो एक प्रकारे, हा, बंजारा समाजेर जाताणी कररोच। कररोच। जागो जागे एक प्रकारे मूर्ती बसाणो। बसारो, अन व्यसने कंती बंजारा समाज बाजू येणो करताणी तडफड चालू छ। चालू, चालू। भगवान सेवा भायार एक प्रकारे जसो कार्य कररो तो, वा, वा। वसो गोरमाटी समाजेर माय रामराव बापू, सेवा भाया, जेता भाया जायेर बादेर माई, हा, एक बंजारा समाजेर माई एक हीरा सापडगो केन काई हरकत छेई। छेनी, छेनी रा। उ बापू एक प्रकारे फेरी मारेवाळो छ। वा, वा। अतरा बोलताणी मारे कार्यक्रमेन थामुचु, शेवट भगवानेन प्रार्थना करा, प्रार्थना। अपसगुण बचन बोला। सरल सेवकिया मारो केलो। भाई बोल। गवड़ी पर गुणी न कणो रे। साधु रे, साधु सेवा। साधु रे, साधु रे, आए। तेरे अंगाड़ी लगी।